बोला बोला छठी मैया की चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। चली ना छठी घाटे जी धली ना दौरा माथे जी। ठीक से चलबे मोर सैया माटी के दियरी बाटे जी। चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। डीजे आयुष रक्सौल रोशन रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा। रौरे बताई हम का ले जाई रोतावे बबुआ रौरे मनाई। रौरे बताई हम का ले जाई रोतावे बबुआ रौरे मनाई। जाई के वही जा कैसे करब पूजाई यही से कहतानी रौरे उठाई। चली ना छठी घाटे चली ना छठी घाटे चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। ठीक से चलबे मोर सैया माटी के दियरी बाटे जी। चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। डीजे आयुष रक्सौल राइटर अमजद चली मोर साथे अरघ भोरे भोरे देवे के बाटे। सुनी बात मोन्टू जी चली मोर साथे अरघ भोरे भोरे देवे के बाटे। लेके चल गईनी छोटू जी दौरावा माने ना बात बोलू देवारा लहुरावा। चली ना छठी घाटे चली ना छठी घाटे चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। चली ना छठी घाटे जी धली ही दौरा माथे जी। ठीक से चलबे मोर सैया माटी के दियरी बाटे जी। चली ना छठी घाटे